मजा आ गया मतलब मियाओ। वजन रुपया पैसा लागला सुदामा जी जिम कल भुला गेले का हेकर बुखड़ाई तो एकदम साफ चरम सीमा पर बाय बबुआ दरिद्र हो गेल बा एकदम सब दरिद्र माइल बा करा ले ले डॉगी ना खा ले ले आ तो तारी ना के तो आज बड़ा हो जैसे रोटी के छोड़ा सरवा पागल ले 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 आ इनके खाई में के गाय मुंह से छीन ले जाइए कुकुर से कम ना हो। अच्छा तो ते बिलारी बड़ा नु झपटा मार के खाता रे कम बात ना हम तो रखले उठा ले ना भाई रखल बा ओमे झपटा मार के खा गेल रखल बा मान लगे झपटे न बनिया कुकुर बन का खाई दांते छीन के पीजो रौला कर दे चटनी हम ना खाई भाई तनी खो ना चारों गोड़ पे खड़ा हो जो बुझा तक मिलल नहीं के जिंदगी में हां इस साला मोबाइल खरीदता है गाड़ी खरीदता है गरिमा के कोई पर खियावत नहीं है। अरे खीबे रे भगाओ तो पीछे समोसा ना खाई कुछ तो ला तू ही खो ला हम ना खाई ना हम मनो के था अपन माइयों के खिया दे 30 11 2007 भैया आइल बन काहे का डाल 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 1000 रुपए डाल 1000 रुपया साला दे 200 चली गई ले साला चिल्लर देवे लगा चिल्लर नौटंकी कलर ला कमेरा भिखा आवा तू लाइन पे आवा ना चिल्लर पहले निकाला लगल बगल में लाइन पे आवा ना कहां डरे देखिए कोई 200 रुपया अरे नहीं झूठ बोला तो जी चिल्लर बटरला झूठ बोला तो जी चल ते कितना डाल लीसा देख तोरा पर गइल कता ना 150 रुपया आ 200 ना होई तो आ 200 होई तो माफ ई पार्टी ना रही ना होई तो माफ नो हां ना होई तो माफ हाँ। आ 200 चल गेल होई हाँ। तो पछिल का 200 माफ भैया युद्ध हमारा ना हुंका से लड़ो तो बीच में काहे नहीं बोलते ना नहीं तो बीच मत बोल 200 रुपया दे 600 वाला में इहो पार्टी करी हां हां सुना है तो 600 देबे नु ना 600 वाला में पार्टी करी हां ठीक बा हम 600 जन देले बने ओकरा में पार्टी करी आ 200 होई तो 200 होई त 200 होई हमारा में 600 वाला में पार्टी करी हां अरे बाप रे बाप जागी पूरा आओ 500 दो 500 चटुआ 500 छोटुआ 500 दले 500 भाई बाघ तू दे 500 सारा ना हम बाघ ना है तू सुअर रहो हां ज्यादा सुअर रहो बना ना साले जा करे तू भेड़ बन ए जा बनी ना हां मत बनो हां एक एक पार्टी देबे नहीं ना चलो बगैचा में बनी बगीचा में बनी ई जी ना कोई बात ना का दिक्कत हो गेले युद्ध होइले बगैचा में बनी तोरा कब जाए के बाद कोई के छोड़े जाए कर है आज नु हां गाड़ी होने खड़ा कर रहा वही गाड़ी बना के मार जाएगा बारे वही गाड़ी जाके मार दे छोटुआ जीत गेल भाई हां सीधे 500 दले बा सीधे आओ लेकिन तोहार काम ठीक नहीं बाघ बा छोटू है दे बाड़े 500 रुपए दले हैं बाघ बा बाघ भाई ओकरा में 300 रुपया वापस कर दिया ओकरा में 300 रुपया वापस क्या करेगा का ना फ्री में दे सब बढ़ी तो वो बढ़ी मोबाइल बड़ा नेता है सब बढ़ी छोटुआ बढ़ी सही बात भाई ई चादर के थोड़े के लिए दी क्यों ना मुंह दिखाओ सा छोटुआ अकेले थोड़ी दी 500 ना ई खुद चादर बाटे भाई खुद बाटे बे ई चादर नु कंडोमो दस हां इस तरह का छुतियार हो गेल बा बस सुशील भैया भेटा गेले है चुंगाई से जात ले है तो हमनियो से भेंट होइए गेला का तो बढ़िया चीज किन लहू मारे का तो खरीदले बड़े दादा शीतल जी वस्त्रालय पर से ए भाई यहां हमरो खातिर बढ़िया के खिलवा दे कर दे दो यही से लेके जीवो सब पहन के जब जा पानी कलंग के ए जीता दे दा ए जीता भाई भैया आया सुशील भैया आई रे भैया एही त न हो करला गोलू 200 दे देले बड़े प्रकाश लग कही है कि तू का देबो तो कहले को से आवत तब हम बताई का देब तो पर वही वो मिला दी है हमनी के बाजार के सामान लिया रहल बा आधा किलो छेमी मशरूम लिया रहल बा हमनी के सामने बनी जाए एकदम मजाक में काम होइए गेल हमनी के ना हो हमहू बनी है
प्रफुल्लो बड़े ही में भले गरीब है लेकिन खाई ना सब खाए में आगे रहला भले पैसा ना दे बोले पैसा ना दी। वो तो प्रफुल कैसन बा प्रफुल? ठीक नहीं है रे। चलो खैले के बाद तो ठीक नहीं के खैला के बाद कहते कि ठीक नहीं के नवला पूछला था कि ठीक बा तोने के ना ठीक नहीं खो मत खाई हमारा बढ़िया लागत ज्यादा ते खइबा नहीं प्रफुल तो हमारो पेट भर जाई का। 20 रुपया खाई हाँ 20 रुपया खाई 20 का 20,000 के खा जाओ माल अगर बा 20,000 का तो खा जाओ। हमरा पेट में दलिदरा में बड़ी का दरिद्रा माइल लिखे है खुद दरिद्रा हो। तू ठीक बाड़े हाँ समझ को गोलगप्पा खा रहल बा खैरात में। चलो कहतो बाबू सब गाना बजाओ में बिजी बा। हमारा निकल आवत के में से खाना केहू बनावे वाला बा आ खाना आज खाए के मिली हमारा ये उम्मीद नहीं है। फिलहाल प्रकाश प्रफुल आ गोलू गाना बजावे में बाझल बड़े लेकिन प्रकाश प्रफुल पीपी ई आपन लागल बालो कुछ मटर छेमे छिले में। आज मशरूम के सब्जी बने वाला बा भाई। हाँ भाई सरवा बिहारी गाना हमनी के बजावत रहनी है जा अचानक के पंजाबी बजे लागल है मुंह खराब हो गई हनु ना प्रफुल। ई त बात सही है बा लेकिन हई जोन बा खास मत भाई ई अपने खाता दूसरा के माना करता। प्रकाश ये अपने खाता दूसरा के माना करता। मनती खइबे हम खाई कहली के मत खा ई कहाँ तक जायज बा हरिओम ठीक बा। फिलहाल हमनी के मशरूम डला गिल बा तेल में फ्राई होके खातिर ई फ्राई हो जाई ओकरा बाद अगर निकाल देव जा और फिर ओकरा बाद प्याज व्याज ये सब डाल के मसाला डाल के बढ़िया से छौंकब जा और उसके बाद फिर से इसको डालेंगे हम लोग और तैयार हो जाएगा। ओकरा बाद है सब गरीब बाड़े हमनी मेरी आए खातिर सबसे गरीब प्रफुल बाड़े एगो गरीब आवत रहे गेट खुल गेल एगो गरीब है दे राहुल हाय कर ये हमार दोस्त एगो आइल बा आ भूखा आइल बा कहिए से कहते कि हमरा खाए के नहीं मिलत नातिए हो लेकिन दोस्त पहले हो ठीक है बा पहले नातिए हटे मेल मिलाप हो रहल बा सबके। बॉक्सर के डोम बहुत चिन्हतर से अगर केहू के पैरवी लगावे के हो तो बताई जा। अगर घाट ओट पर जाए के हो कि या पैसा कम करावे के हो कि तो संपर्क करब जा। ओकर बाद सुपन भगत तरह के पाहुन कही है लगले में हम मरम इनका से बात कर लेम। हाँ सबसे पहली बात कि हमार लड़का हाँ लेकिन एक माई के कबू दर्शन ना भइल हमारा सोचले कि सरवा खाना भाई जमा रहे मशरूम जरूरत भैया अरे मशरूम कबवा जरी ऐसे कि हम जानते नहीं एकर अंदाज हमारा पता बा। हम बनावे में बिजी बानी आई मस्ती कर रहल बालो तो उससे कोनो बात नहीं के हम बढ़िया बनाई। अभी हमनी के प्याज डालले बानी जा प्याज लगभग रेडी हो चुकल बा हमनी के। एगो गरम मसाला डलाई फिर दोबारा एगो गरम मसाला डलाई ठीक है बोलो यही सब्जी मसाला भैया सब्जी मसाला डलाई अभी मीट मसाला भैया सब मीट मसाला यहाँ डबल मीट मसाला डलाई। अब ये सब के भाई सब मिक्स करके थोड़ा सा पानी मिला के थोड़ा सा हल्दी फेटल गई यहाँ मिक्स कइल जाता मसाला डालो जाओ भैया। यहाँ फिलहाल मसाला हमने के जा रहा बा लहसुन मीट मसाला गरम मसाला सब एकरा में गइल हमनी के। अब एकरा के कुछ देर चलावल जाई आ चलैला के बाद जब ग्रेवी तैयार हो जाई फिर उसके बाद हम लोग मशरूम डालेंगे इसमें। रेडी होने के बाद खाएंगे और आप लोगों को भी दिखाएंगे। धनिया डला रहल बा मशरूम में। मैं लड़का इतना एक्साइटेड बड़ा था केहू केहू के बात सुनत नहीं खे
हाल हमनी के खाना रेडी हो गिल बा आ 2 गो NGO से बिंग ह्यूमन से हमनी गरीब लेके आइल बनी जा। एगो गोलू गरीब, एगो रिकित गरीब, पतलो दे दिले बनी जा हमनी के, और बाकी सब गरीब बैठल बाड़े बिंग ह्यूमन के, सलमान खान के कंपनी बिंग ह्यूमन। तो अच्छा सलमान खान का नाम ना, लॉरेंस बिश्नोई के सलमान खान ना भाई जी लोग, हमनी के लॉरेंस बिश्नोई के फैन है जा। हमनी की इज्जत प्रतिष्ठा जो देवे के होई थे, बाकी आज वो अच्छा लागला। ₹1000 पैसा लागला। पैसा सुदामा जी हिमाल पसराम जी भाई सुदामा जी लेखा एकर मुड़ियो लागता है। सुदामा जी कैसे ही रहे है सुदामा जी। खाना जौन बढ़िया लागी तो बताइब जा, खराबो लागी तो ना बताइब जा। चल के ना खराब लागी तो उठ के चल जाइन जा। गाड़ी देवे के मन होई तो हमनी के गोड़ पर गिर के गोड़ मंगाता नहीं। गोड़ पर गिरी अब सब खाती माफी मांगा तनी। एक खाना कैसन बा? फिलहाल हमने के चावल है ये बनल बाटे, अपना हाथ से हमार आजी बनैले बड़ी। अभी जा रहा बा थाली में। भैया के सारा वाला कुछ ये प्लास्ट मून बिया का सार बाड़े। गोलू का दाव चावल। लेकिन एगो बात सही बात एक सेकंड, गोलू खाना कैसन बा? ठीक बा सुदामा जी कैसन लागल है? ठीक लागला। मसाला जरल लिखे नो ना है कि हमारा भाई जी लोग हमारा डर रहा है कि हम लोग बकचोदी के चक्कर में हमारा मसाला जो नहीं मती जाओ, लेकिन रिगीत आ गोलू के खैला के चक्कर में ई हमारा पता चली गई कि मसाला जरल लिखे बढ़िया बनल बा। और क्या हो रहल बा हमनी के अभी तक नहीं के बुझात कि हो क्या रहल बा। होय राहुल हार रहल बाड़े। राहुल जिम कल भुला गिले का? का हो गिल रे राहुल? ए राहुल अतने तक विश्वास रह रे। एग्जॉस्ट में चालू रहा तेकरा में से जो होला हवा बहुत साउंड आवत रहा, जेना के वजह से हमन के रिकॉर्ड करे में मुश्किल पैदा होत रहा। फिलहाल हमन के पतल में रोटी बाटे, एक गो दू गो रोटी जे जना हिसाब से खाला, आ धनिया पत्ता भी फेकल बा एकरा में। और वह सब घास मत समझबा, रोटी भी बा साफ कर देले बाने। हां हरिओम होते बैठल बा। आ गोलू चला रहल बा चावल, हमन के खाता नहीं जा। तो हम लोग से एके स्वार्थ बा, तो हम लोग कतनो बड़का दोस्त होका लोग, हमारा एके स्वार्थ बा कि हमार वीडियो बन जाए के चाहिए। तो भाई हमारा पब्लिक के हमरा प्यार दे, हमारा लाड़े नहीं के मतलब कि तुम लोग का पेट भरल कि ना भरल, तो खाली हमनी के हमार ब्लॉग आ जाए के चाहिए बस, हमारा से नहीं मतलब। भाई पैसा काहे कलेक्ट कर ले है सब? हां भाई हम दे ले देला 500 रुपया हम देनी है भाई लोग पैसा कौनो ही तवा निकाल देले, हम अकेला 2000 रुपया कनी के देनी है। आई पेट भर के खाता रस अब बकचोदी फुल करता रस, इस लागत है कि है महाराजा होगा। सब बोल साला झूठ बोलता है, एक नंबर का झूठा आदमी है। एक वीडियो वायरल मत कर। हम ये चाहत रहनी है कि कनी के मुंह से निकलो भाई जी लोग, सच में हम गरीब आदमी हैं। लेकिन एक नंबर पे झूठा साला सबसे अमीर है बा ना भाई जी लोग, सबसे गरीब अगर केहू लोग तो एम बीच में तो बस ये है, बस हम ही है। ये 500 बीघा हाथ सालवा जमीन बा एक और 500 बीघा जब रहे तब रहे, अब नहीं के भाई जी लोग। दादाजी हमारे हाथी लेके घूमत रहन, हम सीकर लेके घूमेनी। वो कर्जा में भी है। और वो सीकरवा कर बहिन तो कर्जा में नहीं बा। खेलोगो तो इनकर वीडियो में इनकर बाहर नहीं खेलोगो। बहुत मस्त बा भाई, टेस्टी बाटे। ठीक बा, सूरज पहले खा के चेक कर भाई, खाते मैंने भाई लिया, खा के देखा कैसन बा। मस्त भाई, बढ़िया। थैंक यू ब्रो। प्रकाश एकर जोड़ा बा कोनो बढ़िया बनल बा, खा मजा गर्दा बा गर्दा, बिना मजा आ गया। बिना- मियाओ बारे भाई कंटेंट दे ले तो छोटू। हाँ
खा का हो बहुत बढ़िया बा ते खाली खा के हम कइल बा वाह रे भाई अब तेहू कंटेंट लेकिन खाली खा के दिखाओ भाई बहुत सुंदर भाई प्रफुल भाई सब तो ठीक है बा गजरवा काचा रह गइल काई गजरवा लेट गजरवा काचा हो गइल भाई ठीक है बा सब बढ़िया बा जय श्री राम बहुत सुंदर भाई सुनील राहुल पाड़े से सुनील पाड़े से सुनील पाड़े तो आठवा अजूबा बाहु हमर करे जा हनो पूरा नहीं गोलू राहुल हाँ एकरा में जौन मसाला के मिक्सिंग कइले बनी रौरा हाँ बहुत बढ़िया बा हर चीज बारीकी से जौन रौरा डालले बनी हर एक चीज में रस रस भरल बा तो रुआ ई कहानी की बताओ कि गजरा में काचा रह गिल बा तो भाई जी लोग हमनी के मशरूम और चावल खा के आगे नहीं रोटी भी रहला साथ में आ बहुत बढ़िया लागल है सब मिला के बस थोड़ा सा तीत हो गया है हल्का तीखा हो गया हाँ तीत के मारे तनी हमने के तीत कम खानी जा हाँ आई तीत मरचा रेल के डाल देला लास्ट ए वजह से मुंह लहरा गइल बा हाँ अब सुबह भगवान जने का होई हाँ लेकिन प्रफुल भाई हम तीत खाई ना ऐसे हमारा बहुत बढ़िया लागल है पर हरिओम 2 शिवा भात खइले हैं हाँ इनका सबसे बढ़िया डाला सब ज्यादा ई हमारा तरह तो लागल है के भाई। ऊट हो गइल बा हमारा तो लागल है भाई ई तो ऊँट है भाई जी हाँ। एकर सुनले हो कि केहू किस्सा काहे कि एक हफ्ता का सतरी एक दिन में खा जाला हकीकत में हमनी के बनारस रहत रही जा तो एक हफ्ता का सतरी एक दिन में खा लेत रहन हमनी से गुल आज तक पार नहीं लागल ना ये लगा था पार काहे कि सर्वश्रेष्ठ हमें गुल मामला में बहुत बड़ श्रेष्ठ हमें हाँ ई राजस्थानी ऊट हम नामे रख देबे मान लो कि एगो पात पे आदमी चाहिए नु हाँ। टाइम लगावे वाला तो हाँ हम बानी ये टोला में अभी ना ऐसा पार लगावेला केहू मत केहू के बेटी के बाराती लोग होती इतना देश ऐसा केहू ना चाहिए खातिर तैयार बने हाँ। एही खातिर जन्मे ले बने कि केहू के इज्जत नाश नहीं आराम से दम भर खाता रहे और दम भर जाके घर सुतता रहे हाँ कोई इनकर धम थोड़े लगा था खाए में हाँ ठीक है भाई जी लोग फिर कल मिलते हैं नई उम्मीद नई शुरुआत के साथ फिलहाल के लिए जय श्री राम हर हर महादेव जय श्री राम जिया जिया हो बिहार के लाल